लगे हमर 10-20 घर के हमर घर दिखत हे, लेकिन नहीं दिखत हे। दिखत, फेर दूर से दिखत हे। चल, ओती जाबो हमन ह। कई झन के बनत हे ना। ए, अउ सोना बहुत खुश हे गली घूम के ना। ए, ओला देख के हंसत हे। का पकड़ेस? ये दादा, कहाँ माचिस धरेस रे? हाँ, दे रंगोली दिखाना हे। अभी एकर शुरू होवत हे। ए दे, ए दे, गाय मन के welcome होवत हे। चल, ओती के ल देख के आबो। एक रंगोली, दू रंगोली, तीन रंगोली, पूरा मोहल्ला के रंगोली ल हमन देख भ्रमण करत हन सोना दीदी। अउ कइसे खुश हे। अरे दे। ओ दो गौटनिन ला देखा चौधराइन ला। कानुष्का। जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल मनी टंडन सीजी व्लॉग म। त संगवारी हो, देखो हमर मोहल्ला म एक से एक रंगोली बने हवय छोटे छोटे संगवारी हो। आज एकादशी हरे तो अउ संगवारी हो, एकादशी म कोन कोन उपास हो बताहू कमेंट करके। मैं उपास तो नहीं हव संगवारी हो, लेकिन मस्त से मनाथन हमन ह एकादशी ल, अच्छा लगथे। अउ मैं ह ए दे रंगोली बनाथव संगवारी हो, ए हरे मोर रंगोली। अउ ओती बर देखाए हव तेन ह मोहल्ला में बनाए हे सब, तेन रंगोली हरे संगवारी हो। कइसे लगत हे रंगोली ह, कमेंट करके बताहू। अउ आप मन रंगोली बनाए हो कि नहीं, ओहू ला बताहू संगवारी हो। सूजी भुंजा चुके हे, देखव एती बर थाली म भूंज के रख चुके हमन संगवारी हो। अउ एती बर दूध ला गरम करबो संगवारी हो। अमूल दूध हरे, यहाँ दूध नहीं मिलिच, मतलब ऐसे खरीदे वाला जो गाय के भैंस के प्योर दूध रहिथे वो नहीं मिलिच, तो दुकान से लाए हन अमूल दूध। अउ एती बर काजू, बादाम, किशमिश एमन ला कुटी कुटी काट के हमन ह रख डरे हन संगवारी हो। अउ जब उबल जही हमर एहे ह, तब लौंग इलायची सब ला कूट पीस के डालबो। अउ एती पूड़ी भी बन गे हवय संगवारी हो, तो आरुग पूड़ी अलग से निकाल के रखे हन पूजा बर, अउ ओती बर अलग से अउ पूड़ी बने हे संगवारी हो। तो उपास कोन हर हवय बतावा संगवारी हो, उपास मोर छोटे बहिनी हर हवय। अउ एती बर उही बनावत हवय हलवा ला संगवारी हो। देखव कतना अच्छा से मतलब बनात हवय तेला। तो धीरे धीरे करके डालत हवय संगवारी हो, काबर कि सूजी ला एके बार डालबे त ढीढ़ा ढीढ़ा हो जाथे, तेकर सेती थोड़ा थोड़ा करके डालना रहिथे अउ खोना रहिथे। अब लगभग लगभग हलवा एकदम से पकने वाला हवय संगवारी हो, त लास्ट म दूध ला ऐड करत हवय, काबर कि दूध ला पहिली डाल देबे तो फट जथे संगवारी हो, ये वाला खरीदे वाला दुकान वाला दूध ह। अउ काजू किशमिश बादाम भी ला वही म चुरो दे रहे हमन, तो डाले हमन संगवारी हो। देख सकत हो कितना सुंदर दिखत हवय, एकदम सूजी के हलवा बन के तैयार हवय। अउ ऊपर म थोड़ा सा अउ मेवा ला छिड़क दे हवय संगवारी हो। तो संगवारी हो, एती बर मोर छोटे बहिनी के पूजा पाठ चालू हो गे हवय। तो सबसे पहिली करत हवय ओह तुलसी पूजा अउ दिया तो संगवारी हो, तुलसी माता के परिक्रमा करत हवय, सात बार करही संगवारी हो। आप मन गिनत रहा, सात बार गोल गोल घूमही। अउ आगे म गन्ना के भी, कुसियार के भी पूजा करही वैसने, तो ओखर भी सात बार गोल गोल घूमही संगवारी हो। हमर कति अइसने छत्तीसगढ़ म हमर सात बार गोल गोल घूम के पूजा करे जाथे, ओखर बाद म गन्ना ला काटे जाथे संगवारी हो। तो अभी तो तुलसी माता जी के परिक्रमा चलत हवय सात बार, देख सकत हो आप मन ह। अब एती बर पूजा होवत हवय गन्ना के, देख सकत हव आप मन ह। अउ जो भी फल फूल हे ओला चढ़ाही संगवारी हो, अउ हूम राख दिही। तो अभी गोल गोल घूमे वाला सिस्टम चलत हवय, देख सकत हव आप मन ह। सात बार एखर भी घूम के पूजा करत हवय संगवारी हो। तो एती बर नारियल ल फोड़ रही संगवारी हो, जय भारत वगैरह रखही ओदे, ओखर बाद में केला, सेब, सिंघाड़ा जो भी हवय, हलवा, पूड़ी, ओमन ला हूम दिही संगवारी हो। एंड वक्त म लाइट भी गोल हो गिसे, फिर जल्दी आ गिसे। देखा ओदे पूजा पाठ करत हवय मोर बहिनी ह। हो गे हवय गन्ना काटे के तैयारी संगवारी हो। देख सकथव आप मन ह, हंसिया ला धर के मोर बहिनी ह शुरू हो गे हवय। तेला ओ दे सात बार छुआ के एक बार लास्ट म काटही संगवारी हो। तो कट गे गन्ना ह, देख सकथव आप मन ह, पाँव भी पर ली। अउ अब एती बर जो भी बड़े बुजुर्ग हवय, लइका लोग हवय, सबला प्रसाद वगैरह देवत हवय संगवारी हो। देखव आप मन ह, तो हमर कति अइसनहे मनाए हमन संगवारी हो देवउठनी एकादशी तुलसी विवाह ला। आप मन कति कइसे मनाए हव, कमेंट करके बताहू।